हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई, मर गए सारे बामण नाई, कोन्या होंदी म्हारी सगाई। आई बात समझ में? अरे कती नहीं होंदी। ताणे तोड़ाए जा हैं, कती फांसे फंसाए जा हैं। जूती है ना, एक जोड़ी नहीं, पांच पांच जोड़ी जूती टूट जा है, रिश्ते नहीं होंदे। बेचारा के माथे चावल नहीं धरे जानते। मैं तै न्यू कहूँ, इसा काम कर दूँ, मैं तै है ना बिहार तै एक रेल फ्री करवा दूँ और बिहार तै सारी छोरियां ने बैठा ल्याओ और सारे हरियाणे के छोरियां ने ब्याहवा दो, जब तो काम चाल जाएगा। नहीं तो न्यूए पाबड़ां ते हंडेंगे, न्यूए दारू पीवेंगे, न्यूए सुल्फा पीवेंगे। इनके ना माथा चावल धरे जांगे, तो इतने तो ये हरियाणे के कुंगर न्यूए ऊद माटी ठांदे हंडेंगे। अर मैं तै न्यू कहूँ सरकार तै, मैं तो एक अपील करूँ हूँ, और चाहे पेंशन, बुढ़ापा पेंशन, लाडो लक्ष्मी, और चाहे कुछ करो ना करो, कोई भी राशन फ्री, फलाणा धकड़ा, और सारी योजनायां ना चाहे बंद कर दो, एक या योजना चला दो कि इन रंड्या का बहू ल्या दो। जै सरकार या काम कर देगी तो सरकार ने कोई भी हलाणिया नहीं है। सबतै बड्डा मुद्दा रांड्या का बहू ल्याण का है। मैं तो ये बीजेपी सरकार तै याए बात कहूँ हूँ कि इन रांड्या का बहू दवा दे, जब तम म्हाड़े तै हल भी ल्यो तो। अर जै इसे काम करे जाओगे, काटा पिट्टी करोगे, क्यां क्यां की बुढ़िया ने छेड़ोगे, औरां ने वो करोगे, तो थारा नुकसान होगा। सबतै पहला बताऊँ हूँ, तम इब एक मुद्दा पकड़ ल्यो रांड्या का, रांड्या का बहू ल्या दो और वोट ले ल्यो, वो काम होगा इब। नहीं तो तमने या स्कीम सी नहीं चलाई ना बेचारे रांडे, रांडे तो बेचारे इतने दुखी हो लिए रांड्या के नाम का, ना तो पेंशन, ना रांड्या ने बहू मिलती, ना रांड्या ने फिर बुढ़ापे में रोटी मिलती। फिर की खावेंगे? थान ना बनेंगे, थान बने पाछे भी कौन उनने पूजेगा? जब घर कुणबा ए नहीं होगा तो पूजेगा कौन उनने? तो या बात मैं सोचूं हूँ कि बिहार तै एक रेल मंगवा लूँ छोरियां की भरी ओड़, ऊ भी तो ल्याणी पड़े उड़ जाकर, 2-2, 2.5-2.5 लाख रुपया में बहू ठ्यावे उड़े तै। और उसमें बैठ कर जिस कुणबे ने अपनी छोरी ब्याहनी है हरियाणे में, वह बैठा ल्याओ और आड़े एक टेंट में ब्याह करवा दो। गाम गेल इतने हैं, जिसका कोई ओड़ नहीं, इतने हैं, कोई मतलब कि कोई ओड़ नहीं, इतने हैं, ढू लाग रहा है कतई, गाल गेल 20 कुंगर हांडे हैं। गाम की गाम में तन्नै बेरा 400-500 छोरे पा जाएंगे। और रेल, एक बार रेल उतरेगी ना, और तन्नै सोचो सारी रेल का ब्याह हो जाएगा, जितनी छोरियां होंगी, कोई सी भी कवारी नहीं बचेगी। ऐन बढ़िया मौज में रहेंगी, मस्ती में रहेंगी, कति खूब खावेंगी, खूब पीवेंगी, मतलब दूध। कदे न्यू सोचो दारू पीवेंगी, उल्टी ना सोचा करो। सारी बढ़िया बात बताऊँ हूँ, सीधी भी सोच लिया करो, अपनी बुद्धि ने है ना भ्रष्ट ना करया करो। एक आधी चीज ने तो बढ़िया भी देख्या करो, के कह रही है, के नहीं कह रही है। वो भी तो जा जा कने जो बिचौलिए है ना, बिहार तै बहू ल्याण आले जो बिचौलिए बन रहे हैं, वह भी तो कितने रुपये खावे हैं। तो सबतै बढ़िया बात है, मैं तो सरकार तै ही कहूँ हूँ कि बिहार तै सीधा कॉन्टैक्ट करवा दे और सीधे आड़े इसा वो बना दे आश्रम सा, उसमें तारे उड़े तै ब्याह ले जा। ऐले नफरियाम कुछ भी नहीं करना पड़े, हल्दी लागण फटकड़ी रे बोले बहू आन पड़ी, वो काम हो जाएगा। ऊ तो बिचौलिया खावेगा, आगल्यां तै भी खर्चा पानी देना पड़ेगा। भी जिसका तो छोरी ब्याह के ल्यावेंगे, वो तो मांगे हैं, वो तो लेवे हैं रुपये, वो तो अपनी छोरी ने जब विदा करे हैं, जब उनका खाना खर्चा सब कुछ वही दे के आवे जो बहू ल्यावेंगे। तो भाई एक रेल में बैठा ल्या और आड़े आण के चाहे टेंट में तार दो, तुरंत करवा दे उड़े, इसा काम है, इसा फंक्शन सा करवा दे, सारे रांडे ब्याहे जा और वाह वाही हो जावे सरकार की भी। पर सरकार तो ना उल्टे उल्टे काम करण लाग रही, यू सीधा काम कते नहीं होंदा। क्यों हरियाणे के रांड्या कानी क्यों नहीं देखती? शर्म ना आंदी सरकार ने भी? इतने रांडे हांडण लाग रहे हैं, देखना चाहिए, सोचना चाहिए। और जै रांडे भड़क गए ना, तो सरकार भटकती हांडेगी। अभी बताऊं, किंगे इनकी भी नहीं रहेगी, ना न्यू उनकी, ना न्यू उनकी। फेर कहूँ हूँ मैं, रांड्या कानी देख ले और बिहार तै ट्रेन चलवा दे और सीधे उड़े तै फ्री आना जाना, चाहे छोरे जाओ, चाहे उनकी छोरी आओ, और उनका ब्याह करवा दे, रांड्या का माला घलवा दे, माथा चावल धरवा दे। तमने नहीं 20 साल आड़े तो कोई हटा सकता, 20 साल के मैंने को जिंदगी में कोई नहीं हटा सकता तमने। तमने वोट करवाने की भी जरूरत नहीं, एक तरफा बनोगे। आई बात समझ में? धन्यवाद।